जांजगीर चांपा जिला म बुनकर मन धागा नइ मिले के समस्या ल लेके जांजगीर के जय स्तंभ चौक म धरना प्रदर्शन करिन। ए दौरान बुनकर मन के आंदोलन ल समर्थन देहे बर पूर्व विधानसभा उपाध्यक्ष, जांजगीर चांपा विधायक नारायण चंदेल मौजूद रहिस। बुनकर मन के सामने रोजी रोटी के समस्या उत्पन्न हो चुके हे। बताया जात हे कि साल 2018-19 म बुनकर परिवार के छात्र मन ला प्रोत्साहन राशि घलो प्राप्त नइ होए हे। प्रदर्शन के बाद बुनकर मन राज्यपाल के नाव ज्ञापन सौंपिस। बुनकर समिति के द्वारा धरना प्रदर्शन करके शासन के नाम पे ज्ञापन सौंपा गया। इनकी मांगें जायज़ है, इनको हम कलेक्टर महोदय के माध्यम से शासन को अवगत कराएंगे। हमन यहाँ बुनकर भाई बहन उपस्थित हन। जब से भूपेश बघेल सरकार बने हे, तब से हमन के रोजी रोटी छीने बरोबर हो गए हे। हमन बुनकर भाई बहन के पास धागा नइ आत हे, अउ कपड़ा बन के माढ़े हे, कपड़ा जात नइ हे। हाँ, हमन के पास कोई रोजगार नइ हे, अभी के समय में धागा नइ आत हे। त हमन चाहत हन के पहिली काम चलत रहिस हे रमन सिंह के सरकार म, वइसे अभी भी चलय हमन के काम ह। धागा आवय अउ कपड़ा ले, अउ बुनकर भाई बहन सब जो भूख मरत, वो सब ला रोजगार मिलय। के कपड़ा बुन कर रखे हैं, उसे वहाँ ले जा नहीं रहे हैं और वहाँ से वापस पैसा भी नहीं आ रहा है, तो बच्चे भूखा मरने के नौबत पे आ गए हैं। इसलिए हम लोग यहाँ धरना पर बैठे हैं। हम लोग चाहते हैं कि काम आगे बढ़े और उसी तरह से हम लोगों का काम आगे बढ़ेगा, तभी हम लोग पैसा पा पाएंगे और हम अपने बच्चों को पाल पाएंगे।